होळी रा अढाई 3-4 दिन रिया है, न घर पूछ लूं, सामान बीजो ही कीं लावणो तो पड़ी। घर ई हड़दा हुए जेड़ो। पूछूं डोकरी ने कांई कांई सामान लाणो पड़ी। हुणे। हाँ। होळी आयगी, सामानड़ो है घरे, कीकर कांई लावणो पड़ी? सामान थाने ठा ई है, थे कितोक लेन आया हो? सामान तो मैं ले नी जाऊं, ये टाबरिया किण माथे पड़े? टाबरिया तो हमें पड़े ज्यूं पड़े है ना, सामान तो घर में मने तो कांई दीहे कोनी। सामान पण होळी रो लावणो कांई कांई पड़ी? लाणो तो मेरे नख पालिश है कोनी, अरे हाथ हूना, मेहंदी ले आइयो, टीकियों को पत्तो ले आइयो, पाउडर ले आइयो, एक फेयर लवली ले आइयो, एक सेंट आळो डबियो ले आइयो, 9 दिन आवे लगाण जे और रेवण माथे। पण थारे ते ले आवां, टाबर पछे टाबर कांई खाई? टाबरों को ले आइयो थे। टाबरों रे कांई लावां? ले आइयो अड़ नमकीन अन बिस्कुट अन खीसिया। एने होळी रे सेंट ने फेयर लवलियों ने कद लावता? तो मने हमें मौको मिळ्यो होळी को लावण वास्ते, नहीं तो थे तो ही को लावो नी। लावो पण होळी रे भळ क्यों लावे? ढोणियां रे मां लुगायां भळ बैठी हमें, थने कोई पूछण आयो जणी यूं थोड़ी हुवे के टप देणी थूं कह दियो फेयर लवली लावणी ने। या जिंदगी में मैं तो कदी देखी हूँ कोनी। फेयर लवलियां कड़ी वे? मिनखां गामले ढोणी जान तो घणी थे देख लो, फेयर लवली हैंग देखीजी है, ए थाने घर में लादे कोनी कांई, काजळ की टीकी को लादे? घरे पण होळी रे काम और शुभ काम है, अठे इण फेयर लवलियों रे लारे तो काम हैंग बर्बाद हुवे नी। बर्बाद के हुवे? नी तो थे किना लाओ, नुवे दिन को नी लान दे, सामान तो नुवे दिन थने आडे दिन घरे में हैंग पड़िया लायोड़ी। हमें खाली शीशियों कर दे जकी मारा हाथ है कोनी। तो कोई मैं सजाऊं ला परी राखूं, या बन काम में लेणी है? सजावणी बात नी, हमें थारे सामान मंगावणो है जकी क्लियर बात बता। हाँ, तो थारे लाणो है जो ले आइयो, मैं हूँ बाखड़ी आणो कोनी। बाखड़ी भाई, मारे कने रुपया है कोनी ता। हाँ, तो बस मने पूछण ने क्यों आया थे? पूछने। तो आम बे क्या नवा? पण सामान री बात बताओ, थूं हक री बात तो बताओ कोनी, थूं तो रती, ए थूं तो टप देणी रो, कोई 50-60 हजार री चीजों बताई दियो, ए चीजों लाणी मारे। ई तो ठंडा है, अपन घरो गाढ़ है। 1000 रुपया तो सामान तो लाई जाई कोनी, बातों कराओ बड़ा मोटी मोटी। मोटी मोटी की कोनी, होळी रो कोई कोई सामान लाणो है, जको बता मैं। भाई, होळी तो मनावणी हिंदुओं रो त्योहार है। हाँ, त्योहार है जिना मैं मंगाए जको लियो, बोलो बोला। हमें पण ए काम कठे आई थारे, होळी रा थूं बता मने के बिन जगह काम आई है। तो थे लाओ के मने यो बताओ होळी को। लावां पछे कोई मीठी री बात लेन आऊं, चा शक्कर कम पड़े, सब्जियों लेन आऊं, बे चीजों थूं बताई कोनी, थूं तो कहे के ए फेयर लवली लाणी मारे, बो लाणा होठां पालिश, नख पालिश, ए चीजों बता मने उठ काम कठे आई है। काम नी आए, बस के काम आए। मेरे तो हिणगारी जोईजे, दूज भळके जोईजे, खाण पीण को तो आपी थाने लाणो ही पड़ी। मैं ही जाणे मको लगतो हाथ काढ दूं, आज आया पूछण ने जको मंगा दूं ना, आ तो एक झूंपिया का ते मो। पण झूंपिया का तो छोरा खाई कोई, थारे तो एक हिणगार होती, पर छोरा ने, छोरियों घर भरियो, बे लारली कीकर करी? तू नए दिन री क्यों देण कराई? तो बापूड़ा मने थे पूछो मती, ढळ जो आगा। हमें ले बताओ कि नी है? बताऊं के हमें माथो, मेरो माथो मती खाओ। बीड़ियो साथ साथ आया रा, नक दुख देवण ने तैयार हिया। हमें तो और लुगाइयों रो करणो कोई रियो। करणो रह्यो कोई। सामान मंगाओ जको थाऊं लाईजे कोनी। होळी रो सामान मंगायो जको हमें मोरे सेंट लावो ने बो लावो, ढींगड़ा फूंचड़ा। घर टाबरों भरियो के मिटोण तो मंगाओ तो ही कोई टा। नी, नी, थे मने न्याल करने भरियो घर टाबरों। हैं? भरियो पण मारे कायदो थे पूछनो भाई, तो सामान रो। मंगाऊं जण थे लाओ कीकर कोनी? सामान पण तू नीची बेन बात करे, भूंडो लागे। नीचे घणा ही हमें भूंडो लागे। नए दिन रो यूं कोई करे? तो नए दिन को हूँ थारे कन सामान मंगाऊं, थाऊं लाईजे कोनी। तो सामान थू तो ढंग रो सामान तो गुण गुण करना हरू कर दिया थे। काई नी को जको आओ गयो। पण हमें लावणो कोई कोई है? मैं मंगाई जकी लिस्ट हूँ दूं, पन्नो बणान, बस चुपचाप लेन आइयो रो, नुवे दिन मैं उकाड़े होया कोनी, ठीक है, हूँ जाऊँ री पीरिये। वाह बापूड़ी, दे दे, मैं तो तू कह नी जको लियाऊं। दे दे वो पन्नो लिखन। हूँ दूं। लुगाइयों ने बीरा राम जी भंजावे। होळी आई भाई। लुगाइयों ने राम जी पकड़ावे, थाने कुण पकड़ाया? कॉपी पकड़ो पहला। करनो कोई है थारा में? पन्नो पकड़ लो, लिखो, हूँ कूं जको। कोई लिखनो बोल। बनाओ लिस्ट। हाँ, बोल। लिख दो, दो फेयर लवली। फेयर लवली दो हली हुई। हूँ कूं, लिखो। हमें जागने की जरूरत कोनी। मने डर को आवे थो। हाँ, भळे कोई लिखनो? लिखो नख पालिश। नख पालिश। नवरत्न तेल। ए, थू ब्रांडेड मत, म्हैसा पोनो इतो दे पोणियो। मैं कह दियो, मेरे होमे लपका करना कोनी, थे बोल बोल लिख दो, ठीक है? ओ ले, ओ नवरत्न तेल। एन पॉन्ड्स पाउडर का डब्बा दो। दो हूँ कऊं करी? होली होली थारे एक डब्बो घणो। माथे में ले हूँ कऊं करी? ओ पाउडर रो डब्बो। ओ पेन ये काठो काठो अंदर से लाओ, हावळ को से ले जन। दमड़ी मन लागी, थने ठा कोनी। एक मुठियो। एक मुठियो। एन ऊभा रो, के लिख्यो है? हाँ, ठीक है। एन मोंग। मोंग कितनी लावणी? मोंग थे एक लियाइयो। मोंग चार लाऊं? चार कीकर? मैं आ थाऊं चार कीकर लाई जाके? मोंग को कहो थे कह दियो चार लियाऊं। नहीं, नहीं, चार लाऊं मोंग। मोंग। हाँ, लिख दो मोंग चार। चार। तो आठ लिखो मेरे मेहंदी कोण। यूं तू हेलो कर दे, रात जाए ला खंडे। थे मोंग आली टेम कह दियो कि भाई चार है ना, हूँ को मेरे मेहंदी कोण आठ लेना, उन सोरियों के लगाऊं। आठ मत कर, छह मंगाए दे मेरे। हाँ, लिखो, सही लिखो। अले, मेहंदी कोण था छह। हमें लिख दो राशन को सामान उली साइड। ओले। 10 किलो शक्कर। 10 किलो शक्कर। 4 किलो चाय पत्ती। 4 किलो हूँ कऊं करिए? हूँ एकली तो गोलियों पीऊँ कोनी, मिनख आए मेहमान पाओगे। 4 किलो। न लिख दो 5 किलो गुड़। ओ 5 किलो गुड़। न 2.5 किलो लिख दो देसी खांड। देसी 2.5 किलो हूँ कऊं करी? अरे, हूँ कूं जको माथो ऊंसो मती करो, थे बोल बोल लिखता रहो, मैं थाने कह दियो। ओ ला 2.5 किलो। खीसिया। खीसिया कितना लावणा पड़ी? खीसिया लियाइयो, मैं किता के मेहमान हूँ, अपने ढोणी वाला है यहाँ रावण करने तो। कितना करूं? लिख दो 3 किला। 3 किला। 10 किला हूजी लिख दो। 10 किला हूजी? कोई पूरो गांव जिमाए, थारे बळियो कोई है? अरे, मिनखों ने जिमाओ, नुए दिन का नी जिमाओ, किना जिमाओ? पण तू सामान लिखायो कोई छोरे रो ब्याव हुए जितो। होली रो भी कोई सामान लिखायो है ब्याव रो। अरे, उन मेरा आए रेवण की ना आए थे, बोल। यूं नी, मैं कदी घरे में सामान लऊं कोनी, बळियो कोई है थोरे। थे पंचायती दूजो भी करो नी, ढोणी में मेरी चली, थारी को चले, चुपचाप लिख दो, ठीक है? हाँ, भळे कोई लिखणो। हूजी लिखी? 10 किलो हूजी ले। घी लिख दो 5 किला। 5 किला घी हूँ कोई करी? अरे थे लिख दो चुपचाप, बकवास नहीं करना मेरे होमे, ठीक है? कऊं करी, ये तो यूं ले। ओ ले। धोणा। ए धोणा। लूण इने टूड़ो कटियो लियाइयो लूण को तो। लूण कटियो को लाऊं, थैली लाऊं ना दो? थैली हूँ बस के करो। लूण तो पसे ही काम आई रो। ओ ले। न हळदी न लिख दो मिर्सों। हळदी छोरे ब्याव में थे काम उराई। आगली थाने तो हुजे आखी हमारे आखी थाने दिए ही कोनी। तो दिए तो पछे औलाद ने तो बनावणी पड़ी। पण ना वे थे बोल बोल लिख दो, हूँ को। दो मेरे लियाइयो ड्रेस। थारे ड्रेस पण तो थारे सामान कम कम 40,000 में आई। तो होली कोई 12 महीनों एक आवे, दिन में को 12 महीनों को चार होली को आवे नी, ठीक है, बोल बोल दो चार ड्रेस लियाइयो। पण मारे कने भाई दो गोना बेचूं नी तो थारे होटा पॉलिश ने आवे कोनी। एन एक खेराजी के लेना पैंट एंड शर्ट। तो पे कड़े तू खेराजी पर बे लारली छोरियों हैंग लड़ी ने घरे मोइने। सोरियों लड़ी काई को, मेरे सोरे लियाइयो खेराजी के ने एक दर्जी भी गए ने पने दर्जी नौकरी में ड्रेस भाई लियाइयो। ओ ले। थारो के ही नी जीव करनो पड़ी मन तो। ओ पकड़ो पन्नो थे। बोलो, बोलो, मैं लार झाकणी कोनी, रवानो हो जाओ, बाजार जाओ। जाओ, परा उठ जाओ। निस धूण गाता ने काई को वन। निकल जाओ। अठे आई। हमें के जोईजे थारे? यूं के अंगोछो देख नी, सामान लेन के मां थेलो की देवे के नी? अंगोछे टाल थाना की ओळखे कोनी मंडी में। ओळखे पण कोई बूढ़ो आदमी में कायदो है। थाने आली की ठा कोनी लुगायां भी लारली चीज री। कायदो काई कोनी, भरन लियाइयो मेरे बक्सो, आ पकड़ो पहला। पकड़ लो। और यो, ले जाओ। हमें टुवाली हूँ कऊं करी, टाबर पलेटे जको टुवाली दियो है। तो भले थे भी की करो धोळो दिन? सामान लेन आणो, बोल। भूंडो को लागे नी। मिनखों मो फिरना लो ने टुवाली कोई दियो। तो मैं कितना कहा थे, गोनो बकरी बड़ा फिरो। जो लियो बोलो बोला। तो भैया कदा राम जी, थू है कोई। ले भाई। पाटा काट दे, केड़ो सामान लेन आणो एक। टाबर पलेटी जगी डगली।